साथी रे के बारे में थोड़ा चर्चा कर लेथन भाई। बहुत ज्यादा उम्मीद है, गाना ओकर मन अच्छा, जी। बढ़िया लगा, गाना मन घलो अच्छा लगा थे। ओकर बारे में बताओ, का है, कैसे वो फिल्म में कुछ खास है जो पब्लिक ला बहुत अच्छा लगे? फिल्म में दो तीन चीज खास है कि देखो, फिल्म में मैं और मुस्कान बहुत कम काम करथन। इतना साल में हमन 7-8 साल करीब हो गइस, और 7-8 साल में सिर्फ अभी तक के तीन फिल्म करे हन, ओमे भी एक में डबल हीरोइन रहिस हे, I love you 1 में। तो मोर पहला साथी वही है, जी। मुस्कान जो है, मुस्कान साहू जो है, मोर पहला साथी है। तो ये फिल्म के जब डिस्कशन होत रहिस, तो इवन साथी रे के पहली मुस्कान के साथ मोर बहुत ज्यादा इंटरेक्शन नहीं रहिस हे, और कहीं ना कहीं थोड़ा से हमर मन के भी मतभेद भी रहिस हे, एक हिसाब से बोल सकथन तो। पर जब डायरेक्टर मोला स्टोरी जब सुनाइस हे मोला, यहीं बाहर जब मोर घर बने, यहीं गार्डन में बैठे रहे ना, तो वो मोला स्टोरी जब सुनाइस हे तो मैं ओला एक ही चीज बोले हूँ कि ये स्टोरी बर ना मुस्कान ही परफेक्ट है। ये जो कैरेक्टर है अगर मुस्कान, तो मोला बोलिस भी कि भाई मुस्कान के साथ आपके थोड़ा, मैं बोले वो सब अलग चीज है, वो मोर ओखर विचार नहीं जमे, एक अलग चीज है। अच्छा। लेकिन अगर इनमें वो जमत है तो वही जमत है। मैं बोला बाकी ते बात करी कि वो कही कि नहीं कही का है, लेकिन मोला कोई प्रॉब्लम नहीं है और करो ऐसे अप्रोच करो। फिर अप्रोच करिस, फिर हो गइस। और तो यही चीज खास है कि मोर और मुस्कान के 3-3.5 साल के बाद कोई फिल्म आथे, और जनरली पब्लिक ला ये चीज से मतलब नहीं रहा है। ओखर मोर केमिस्ट्री जो है वो कमाल दिखथे। आप बीए फर्स्ट ईयर उठाकर देखो, वो नंबर 1 है यूट्यूब में आज की डेट पे, और हर लेडीज, हर जेंट्स, 40, 45, 50 साल के जो व्यूअर्स है, वो अपने फेवरेट मूवी होगा। मुस्कान के बात प्रसंग छेड़ो आप मन, मतभेद वाला बात जो जानना, ऐसे का बात रहिस हे कि दोनों बनत रहिस जो भी। जब हमन स्टार बनत रहे शुरू शुरू में, तो हमन के बीच में ना बहुत ईगो रहिस हे उस समय कि हो गइस, एक बार बहस हो गइस मोर और मुस्कान के, आपके इंटरव्यू करके मैं बोलत हूँ, वरना मैं जनरली बोलूँ नहीं। हो गइस मोर और ऐसे दो दो बात हो गइस मोर और मुस्कान के। उस समय हम दोनों ही अपन आप में नवा नवा ग्लैमर मिले रहिस, तो लगत रहिस कि एटीट्यूड आ गइस हम, होथे ना, वो नवा नवा कामयाबी मिलथे तो वो एटीट्यूड, घमंड थोड़ा सा, थोड़ा दिन बर आथे ना, जब तक ये समझ नहीं आ रहा है। हाँ, हाँ। तो हम दोनों ला वो चीज आ गया है कि मैं ये कर दूंगा, अब वो बोले तुम ये नहीं कर सकते। अच्छा। तो ये वाले दो दो बात पब्लिकली हो गई, पब्लिकली मीन्स यूनिट के सामने हो गई। अच्छा, अच्छा। तो वो वहां से बहुत बहुत मतभेद है, और वो शूटिंग फिर बहुत मुश्किल से निकली फिर वो। I love you 2 के समय के बात है। वो फिर वो जैसे भी हम, खैर काम में इस चीज ला हमन कभी नहीं लान करके नहीं दिखे वो चीज। लेकिन वो कहीं ना कहीं एकदम ही बस शूट करो, एकदम आंखों में आंख डालो, प्यार करो, जैसे ही उधर कट हो, ओकर बाद ते कोन, मैं कोन जंग, तो ये रहिस हे। अच्छा। लेकिन फिर भी ओखर बाद में ये फिल्म मोला ओखरे साथ करना रहिस हे, काबर कि वो फिल्म के कैरेक्टर के साथ न्याय वही कर सकता। एक्चुअल में वो बहुत अच्छा एक्ट्रेस है। ओखर प्लस पॉइंट ये है कि बहुत अच्छा एक्ट्रेस है। वो ज्यादा फिल्म नहीं कर सके, अलग बात है, लेकिन वो बहुत बहुत ही कमाल के एक्ट्रेस है वो। आप जब ओखर एक्ट देखो तो डूब जाओ। बेनाम बादशाह देख लो, I love you 1 में बहुत फुटेज लेके गीस ओहा। तो ये कुछ जो मैं मानता हूँ कि बहुत अच्छा एक्ट्रेस है, और करके मैं चाहत रहे हूँ कि नहीं यार, ये में एक ऐसे है कि पल में हंसना, पल में रोना, अगर ऐसे लोग कैरेक्टर है तो मुस्कान करी। तो बोलिस मोला कि कोई नवा लड़की रख लेथन, बोला नहीं यार, नवा लड़की नहीं है, नवा लड़की नहीं दिखी। जो कैरेक्टर है थोड़ा से हेल्दी लड़की भी चाहिए, तो ओकर लिए मुस्कान परफेक्ट रहिस हे। तो करके हमन काम नहीं करेन और हमन काम करो, उम्मीद है कि सब कुछ ठीक रही, तो आगे भी काम करो।